ये पुओ तू किए कुआड़े पळे आसिलु गोटे अद्भुत मनुष्य भलिया दूचु ये बुपा माँ केते उल्लुक नाई रे केते लोक बोली करे मेटे बेल्टू हाँ रे नमस्कार नमस्कार ले करचु तते कोची रे हेला रे नमस्कार करचु बुढ़ा रे हेता नमस्कार तो भौणी माँ तो माँ को तो भौणी की तते सम्मति गोटे थरे नमस्कार करचु कि रे हो बुढ़ा रे ता होरे बापा जन तू किए कुआडे पळे आसिलु गोटे अद्भुत मनुष्य भलिया दूचु होती माँ माँ देला क्यों कहला होती नाच होती डाकलु मुटंगा पयाई हस करे तो माँ कहले नाच होची जा कहले तू किंदी पळाइलु कि रे हरे आसिलु तो आसिलु तो माँ तो केते पैसा देथिला घंटाडी नाइ रे टंकाडी हेतिबो टंकाडे रखचु हाटेडा नाइ रे ई बापा माँ जाबो छपाई खंका जा किंद गल्ला ए भगवान ई पान खाइ देखना देखेला का बांते वो देखना ए खाइला छी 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 मूर्ख पिला खंकार जगह देखो कि खाऊ आज्ञा छी से हाथ देखिले बांती आइबो छी ए बापा माँ काऊ जोई मिल लागु तो आठनार पान दे दराउ आउ आठंडी कोन गलु ओटी एरिकिडा मतो एरिकिडा नंपो इंगा धडौची गुपु कुचु कदली खाइलु ओ छोड़ा पिलु कि रे अरे छोड़ा खाइली छोड़ा खाइलु होरे बापा तू केतिने ला कोन दोसुनु तुलु कोड जाइथिलु एकने कर्नाटक जाइथिलि परे कर्नाटक मूर्ख पिला सेडा कर्नाटक तोर हबन रे कर्नाटक कायने गलु गांधी रे पो गाडी रे जाउन काई जाउ तो दिकरी जो ता गांधी की ता गांधी नागिनी गिडे टाइडे ओहो तू रेल रे गलु कि रे अरे पे पेंगी ना हुत ट्रेन रे गलु ना तू मूर्ख पिला कर्नाटक जा बॉम्बे जा दिल्ली जा माड्रास जा हमर किछि कहबे नै हमर से पालडा को मूर्ख पिला छेप कले देख आज्ञा कि नहीं ची ची हमसे नाचो किंतु को भाई ना नुआ पाले आनो है और भल पाले देखो जाबो छबो खाइला है अरे मूर्ख पिला पकड़ को तुम पुटु रे मा देला क्यों कहला होती पैसा दे पानी किंचु ताले पकोन होती मना रखुथु जतला साड़ी जा आठरे खाउथु चापी दे तू टपी दे अरे तू कर्नाटक को कम जाइथिलु हीरा दे पई बाबा तोर मुह तोर देह तो ड्रेस तो बाल कटी देखिले तो मुआ हमारा हीरो हम तो मुहटा देखिले ना कि केडे सुंदर मुह आज्ञा कि मुहटा सुंदर देखिले छेप पकावनी कि सुंदर मुह आई बापा बापा एटा सुंदर मुह रखे हौ तू हीरो देले तो नाटा कोन मो नाम ममिनिखा केडे मुनाखा ममिनिखा मोइन खा गिरे मोइन खा आ तो हिरोनी चिडी डिपी काकू तो मा फोन ए थला चिडी डिपी कोची कइले सिरदेबी आ तो साइड हिरोनी तब कोची रे तब्बू तो मोह किया पो होरे बापो ए तो साइड हिरोनी साइड हीरो थिबो क्यों तार ना मोर मंथुनु चकाबाटी मूर्ख बले हां देखलो से भाई कहले सेटा को मिथुनु नहीं रो तोर हबनी आ तो गीता तू एकने सब गीत बोले उतरे बनी कौन गीता आउची को नमेण आउची गौड़ आलदम गीत आउची टकने न आउची चुडली फाटे लुंगी तर आउची गुबु गौच आउची डमेडे डापिडे लका को आउची आ आल बाल पर साल बाल पर तब कुकुड़कू आउची मिल छाड़ी गला मते पेटैली गोड़ी तेलो पेटैली गोड़ी तेते मूर्ख पिला सेटा पटेइली गोड़ी तते गाई माल संदर आउची मूर्ख पिला सेटा गाई माल संध दुर्बल ए पोटलो भांगी भी गोड़ी तो दुआरे नाइ रे धन ए बापा चुप खगी कहूची हां मूर्ख पिला माय पिला न बोल हां चुप अरे ए तुम गारे कौन नाच अछि बेली कहउतलु आंटी अरे तुम गारे कौन नाच अछि बेली कहउतलु नमेडो तुम गारे हां तुम गारे रामायण अछि नमेडो आई बप्पा हां
ତମ ଗାଁରେ ରାମାୟଣ ହଁ। ଆରେ ରାମାୟଣ ଦେ ତୁ ରାମାୟଣରେ ପାଠ କଣ କରିଥିଲୁ ଦୁର୍ଯୋଧନ ମୂର୍ଖ ପିଲା ଆଜ୍ଞା ମହାଭାରତ ସିନା ଦୁର୍ଯୋଧନ ଆଇବ ରାମାୟଣ ହେଲେ କୋଟା ଗାଁରେ ପଳେଇଲା ନାଇଁ ରେ ଠେଟର ଆଜ୍ଞା ଦାମ 15 ଆଜ୍ଞା ନାଇଁ ରେ ଥାଏ ପତ୍ରୀ ବୋଧା ପଇଲା କଣ କହିଲୁ ରାମାୟଣ ତମ ଗାଁରେ ରାମାୟଣ ଶିଖିଥିଲେ ଦେ ରାମାୟଣ ଦୁର୍ଯୋଧନ ଦୁର୍ଯୋଧନ ପାଠ କରିଥିଲୁ ଦୁର୍ଯୋଧନ ହେଲେ କଣ କହିଥିଲେ ଦୁର୍ଯୋଧନ ଆଜ୍ଞା ଠେଟର ଆଜ୍ଞା ଦାମ 15 ଆଜ୍ଞା ନାଇଁ ହଁ ଦାମ ମାଷ୍ଟର ବେଲେ ପୁଣା ମାଷ୍ଟର ଭଲ ନାଁ ଥିଲା ଆଜ୍ଞାର ମତେ ବେଲା ତୁ ସଲା ବାଇଆଟା ତୁ ମୁର୍ଗ ପାଠ করে তোর ভালো হব ହେଲା ଆଉ ତାଇନେ ଡାଇଲେକ୍ଟ নাই ଆଉ କଲୁ ତୁ ଭଲ ହେଇଥାନ୍ତା ମୁଁ ବେଲି ମୁଁ କେଣ করি ବାଇଟ ହେଲେ କଣ କରୁ ମତେ ଦାମା ଆଜ୍ଞା କହିଲା ତୁ ନଇ ଯାଉଥିବୁ ରାମଚନ୍ଦ୍ର ତ ତୋର ମାରି ଦବ ତୁ ଗୋଡ ଦୁଇଟା ଉପରକୁ ଟେକି କ୍ରିୟାକାର ରହିଛୁ ଆମେ ନାଇଟୁରା ନିଭେଇ ଦେବୁ ଆମ କାମ ଆମେ ଆରମ୍ଭ କରିବୁ ହେଲା କଲୁ ନୁ ଏ ମା ଦବ ଏଡ ବହୁତ ଇନ୍ତି କହୁଛି ଇନି ମାଉତି ରାମ ମୂର୍ଖ ପିଲା ସେଟା ରାମଚନ୍ଦ୍ର କତିନା ତୋର ଏଡ ବହୁତ ଇନ୍ତି କହୁଛି ହଲ ହଲ କରି ମା ଦଉଛି ବାପା ଡର ଗଲ ନାହିଁ ହଇରେ ରାମାୟଣରେ ଦୁର୍ଯୋଧନ ଆଉଚି ବୋଲି କହିଲୁ କାଇ ଦୁର୍ଯୋଧନ ଆଗିରି କାଇ କିନ୍ତି ଆକ୍ସନ ବବ ଦାଦି ଶିବ କା ପୁଅ ଶିବ ହରିକିତ ଭଣ୍ଡାରୀ ପୁଅ ଆଜ୍ଞା କହିଲେ ତ ଶିବ ହରିକିତ ଭଣ୍ଡାରୀର ପୁଅ ଶିବ କା ପୁଅ ବୋଲେ ହରିକିତ ଭଣ୍ଡାରୀ ପୁଅ ଶିବ ଭଣ୍ଡାରୀ ଆଉ କହିଦେଲି ତ ଆଉ କଣ ଆଉ କହିବେ ବସ ତମେ ସମ୍ଭାଳି ବସ ହେ କରିବା ହବ ତାକୁ ନେବି ପେଟେ ଭାଲିଆ ଖୋଇବି ତମକୁ ଏଟା କରି ଛାଡ଼ିବି ମୋ ଡରଟା ଦଣ୍ଡଳା ହେଇଗଲା ରେ ଲାଇଟ ଉପରେ ହାଇ ଭାଇ କୋକମା ମୋ ଡରଟା ହାଇ ମୋ ଲାଇଟ ଭାଙ୍ଗିଲେ ତ ଭାଙ୍ଗି ଦେବି ରେ ପୋ ତ କଥା ଧରା ପାଟ ଛଳେଇ ରାମାୟଣ ଗ୍ରାମରେ ଦଣ୍ଡରେ ଏତେ ରାମାୟଣ ଦେଖିଛନ୍ତି ରାମାୟଣ ଶିଖିଛନ୍ତି କିନ୍ତୁ ତୋ ଭଳିଆ କଥା ଧରା ପାଟ କିଏ ଦେଖିନଥିବେ ରେ କହୁଛୁ ଦେଖିବା ଗଦା କିଏ ଚାନ୍ଦୁଆର ଲଗେଇଛନ୍ତି କିଏ ଲଗେଇ ପାରିବେନି ହଁ ବଢିଆ ହେଲା ରାମାୟଣ ନାଇଁ ଗଦା ଧରା ପାଟରେ ତୋର ବଢିଆ ହେଲା ହଁ ଆଉ କୋଉ ଗୀତ ଆସୁଛି ରେ ଆଉ ଆଧୁନିକ ଗୀତ ହଉଛି ଆଧୁନିକ ଗୀତ କିଏ ଶିଖେଇଲା ଉଠି ମୋ ମା ମତେ ଶିଖେଇ ଦେଇଛି ମତେ ଯିଏ ପୋକଟା କନିକିରି କହଳେଇଥିଲା ବିଲେ ପିଲା ନା କୁକୁର ପିଲା ନା ଘୁଷୁରୀ ପିଲା କହଳେଇଥିଲା ବୋଲି ଜନ୍ମ କରିଥିଲା ବୋଲି ମୋ ମା ମତେ କହଳେଇଥିଲା ରେ ମା ଗୀତ ଗାଇବାର ନା ଏଇ ମୋ ମା ତ କହିଛି ସେ ଗୀତଟା କହିବି ଗାଉନ ଆଉ ତାଳ ଗଛରେ ତାଳ ନାହିଁ ମାଗ ଏ ପୌଲ ଖଣ୍ଡଟା କାଇ ପପାରେ ଏ ପୌ ଏ ତୁଆରେ କହୁଛି ରେ ତୁଆରେ କହୁଛି ରେ ପପା ଏ ପପା ମା ଶିଖେଇ ଯିବେ ଲୋ କଣ ପଦନ କଣ ଗୋଟେ ଗାଇବ କିନ୍ତି ଗୀତଟା ଗାଉଥିଲା ପାଟିରେ ମାରି ଦିବି ରେ ପୋ ଆଖି ଦିରା ଟୋଳଇ ଦିବି ପପା ଏ ପୌଲ ବହୁତ ଛଡେଇ ଦେବି ଏଡା ଏ ପପା ଭଜନ ଆଉତି ତତେ ଝୁଆରେ କହୁଛି ଏଇଟା ଛାଡରେ କୋଣ୍ଡା ମୋ 32 ଡମର ରୁମାଲ ଖିଜି ଟଙ୍କା ନେନ ଆଉଚି ନା ଭଜନ ଆଉଥିଲେ ଗାଇବୁ ଦେଖେ ଆମର କେତେ ବାପା ହି ମାନେ କେନ୍ତି ବସଛନ୍ତି ଦେଖେ ନମସ୍କାର ଆଜ୍ଞା ସମିତିକି ନମସ୍କାର ଇଆଡା ଦେଖେ ଆମର ମା ମାଉସୀ ମାନେ କେନ୍ତି ବଇଛନ୍ତି ଦେଖେ ଧାରରେ ନମସ୍କାର ମା ମାଉସୀ ସମିତିକି ନମସ୍କାର ମୁଣ୍ଡିଆ ମାରେ ମା ମାଉସୀ ମୁଣ୍ଡିଆ ମାରେ ସମିତିକି ନମସ୍କାର ହଁ ମା ମାଉସୀ ମାନେ ବାଏ ମୁଣ୍ଡିଆ ମାରୁଛୁ हाँ भल भजना बोले आमर बापा ही मैंने शुणिमे माँ माउसी मैंने शुणिमे समते शुणियो मूर्ख पिला ताल गाउची चकने भजन बोले आ तू मते दोनु क्योंडरे पैसा जी दोनु ता खाइबी पैसा धन ओ तू दोले म कहिका 5 ना 10 ना थिले दोनु होती तकने न कहिबी नाइ दो परे कायो पारे तू कहि मा को तू कदि उफा चुप देला गाई बोलती है ना टंका पैसा दिए बैड को 10 मिनट ओ ए यारो ना आज्ञा टंका पैसा मागियारू 10 टंका देले हाँ नमस्कार करछ भल्लो जगन्नाथंकर गुडे भल्लो जगन्नाथंकर भजनाटी बोलू हला गा चक्काने भजन आउती रे ए टलियोनी पानी रे पहिले भातुती ये मो गांधी माउती टलियोनी मो गांधी माउती ये मूर्ख पिला
10 ଟଙ୍କା ଦେଲେ ଚଳେ ଆଗେ ଟଙ୍କା ଧରଛୁ କି ଚଳିବନି ଆଜ୍ଞା ଟଙ୍କା ଧରଛୁ 10 ଟଙ୍କା ଚଳିବନି ବୋଲଛି ହଡ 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 ଆଜ୍ଞା ପଡେ ହଁ ହଁ ଦେଲେ ହେ ଚଳିବ କି ରେ ଚାପି ଦେଲା ଆଉ ଚଳିବ ଏଇଟା ଆଉ ହଁ ଇଣ୍ଡିଆ ପଇସା ଦଉ ହଁ ଭଲ ଭଜନା ପଇଲେ ମୁଁ କଣ ପଇସା ଦେବି ବାପା ହିଁ ମାନେ ପଇସା ଦେବେ ମା ମଉସା ପଇସା ଦେବେ ସମସ୍ତେ ପଇସା ଦେବେ ଟଙ୍କା ନେନ କହିବି ହଁ ଗା हे टका नयन अंगी पे तू काढ़ी दियो बादू पवन हे पपड़े ପିଲା ବେକେରା କି ଦଉଛୁ हडे थला थला भल कि तू खेड़ा पकई मो पेस्टिजी न्यूज करछु थला मो बेल तू पे से उठौछ अरे बेल्टू पे से मैं उठी गला थला भल कि तू खेड़ा पकौछ आज्ञा एटा भल गीत कि बापा आज्ञा भल गीत कि आज्ञा एटा हां चक्का नयन अंगी पेंट खुली दियो बाजू पवन मूर्ख पिला बेकेरा गीत बोलछु मूर्ख पिला नहीं भल कि तू रे अंगी पेंट खुली दियो बाजू पवन भल गीत कि रे पु हां का किमिति क टका नयन अंगी पेंट खोली दियो बाजू पवन जगन्नाथ महापुर नहीं कि रे टका नयन जो दिन जगन्नाथ महापुर 90 कले बड़ हबो से दिन अंगी पेंटू का देबो नुआरे अंगी पेंटू पिंधियो 90 कले बड़ हबो पड़ा ए ये ए के हबो जानछु ना केबे केबे हो एबे जगन्नाथ महापुर नहीं नवम अवतार होइछति बौद्ध अवतार जो दिन दशम अवतार हबो कल्की रूप हबो रे पो सते जगन्नाथ महाप्रभु अंगी पेंतु काटी पूरी छाड़ी छटिया बटकू पळैबो जो दिन छटिया बटकू पळैबो से दिन जो 13 मसिया घर द्वार गछ पत्र भांगी पळय हलानी पळयो खंड प्रलय पळयो हबो पळयो खंड प्रलय चारि दिगरु समुद्र आसीबो धा धा जीव मारी शून्य आकाशरु देहुड़ी पराय नक्षत्र पड़ब झड़ी यही कथा मान निश्चय होइब दिव्य 145 शून्य बाबा घिनी आसबे श्रीहरि धैर्य कलकी बेश प्रचंड होइब खराल बौल तरु तुण जीव सुखी कलिकार शेष यहाँ होइब मालिका जा अच्छी लिखी मालिका वचन कहूँ भैया दुर्भिक्ष पड़ब दिनेल बौल अन्नपूर्णा हेबे शून्य कलकी बेश धरी प्रभु नारायण छाड़ी जीवे निज धाम सत कथा बासुकी रशिर हेब थरहर नथिब काहारी थय भूमिकंप हेब मेदिनी थरिब होइब कोकुआ भय 7 दिन जाए अंधार होइब सूर्य न होइबे देखा सुरगार कुकुर घरे पशि जीवे कहीं न करिवे रक्षा गलेनी बड़ बड़ पेट बड़ बड़ नोट आगे जलरे बुड़ीबे गुणिक गायक दाम्बी कहले कई थयन नहिबे ठीक कथा कहलु सत कथा कहलु जगन्नाथ महाप्रभु दिन अंगी पेंटू काटी पूरी छड़ी छटिया बटकू पळैबा से दिन पृथ्वी तमे समेते मजियो कहलु आमे समते तमे समेते मजियो आमे समते मरजु मु थिबी आ जो माई पिला दीदा थिबे मुटिया को जाइछेती कोई देबो देखै देबो एडो विश्वास नै हां कोई देबो देखै देबो हां आज्ञा आमे समते फिणी मर जिबा ये रब माइपिया दीडा फिणी रही हां होई रे पुओ आमे समते तो मरजु आमे समते मरजु तमे 3 जन रह गया कोन डिंब दबो आमे घर संसार करबू आ मोहना दूनी आपा तो माइपिला माने समान रसगिरी पळबे आ मोहना देखिले आरो थू थुंपिया गुछा लागु ई चाटी तो लागे तू टापी दे हौ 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 करो तो आज्ञा ताके 3 जन घर संसार करो तू हमर किछि कहबार नै हेले आमे कोन भूल करथिले आमे समते मर जिबा एडी बाया कहबो तमे केम पे मर जियो बेले समते कोन पे मर जियो को तमे केले जगन्नाथ रो ना गाउनो पडनारी चोरौचो पडर अन्य अत्याचार करचो पडनारी धर्षण करचो मां बापा केते कष्ट रे जन्म देछि खायो दउनो मद खाइगिरी मारचो सत कथा मोबाइल टिके दिए धरी पर स्त्री की नाइनु मारचो एडा आउरी सत कथा सेतिबी तमे समते मर जियो मु सब दिने जगन्नाथ रो ना गाउछि ए जो माई पिला राइडी बइन थिला पेडी ब्रो बइथला माई पिला ताळ बजौछि आ जो बंद नाइतिला सेडी से माई पिलेडा से माई पिलेडा म घंट बजौछि भोग लागले हसन लागले आउ जे जगन्नाथ रो ना गाइबो से आइबो तू गाउनु तू आउ मुगाइल मोले रवि आ तेते मु भितरे मारिबी बोले हम भितरे तेते मु मारिबी तम 3 जन मझिरे मु रहिबे मोर काम क्यों तू मो काठी धरबू दास काठी रे इन कोन दास काटा बोली एपट माइपिडा ताला बजेयो सेपट माइपिडा घंट बजेयो जे जगन्नाथ रो ना गाइबो कली जुगरे से आइबो रे पुओ कोन हला कोन की एल्बम एडा बाडा कोना को एल्बम आउची रे पुओ गौडा गीत आउची आ आउची आ कानु एतुडा पैसा दो ना एतुडा
ପାଠଲେ ପଣ୍ଡିରେ ପ ହେତୁରା କହୁଛୁ ଇସୁଲୁ ଯାଇଥିଲି ଆଙ୍ଗିଆ ବାଡେଲୁକୁ ସେଇଠି ଏକା ହଗିଦେଲି ସେଟା ଆଉ ଖାଇଦେଲି ପଳେଇ ଆଇଲି ଛୁଆ ଦେରେ ନୁଣିଆ ନାହିଁ ଅଲଣା ନାହିଁ ଅଟକାଳି ହଳିଆ ନଥ ନଥ ନାଗୁଛି ଗଉଡା କିଟେ କହିବି ଏ ଗଉଡା ଆଜିକାଲି କଣ ଖାଉଛୁ ମାଉଁଛ ଏ ଗଉଡା ଆଜିକାଲି କଣ ପିଉଛୁ ଗୋଡଛ ମୁଁ ଗାଣ୍ଡି ମରା ନେଟିରେ ମୂର୍ଖ ପିଲା ଥଳାକୁ ନଉଟେଇ ଦେଲି ଥଳା ଭଲ କି ତୁ ଖେଳା ପକଉଛୁ ଥଳା ଥାରେ ଥଳା ଥଳା ଥାରେ ବପା ଥଳା ଅଠନ ମଗିରେ ମାର ଦଉଥିଲେ ମାଣ୍ଡ ହେଇଗଲା ମାଣ୍ଡ ହେଇଗଲା ମାଣ୍ଡ ଏ ପପା ମୋ ଗଣ୍ଠି ଛିଡେଇ ଦେଲୁ ରେ ଥଳା ଉଠୁ ନା ବାଡି ଉଠୁ ଆଜ୍ଞା ସଭା ମଧ୍ୟରେ ଗାଣ୍ଡି ବରା ନୀତି ଧରୁଛି ବୋଲି କହୁଛି ଭଲ ଗୀତ ବୋଲି ଭଲ ଗୀତ ଗାଣ୍ଡି ବରା ନୀତି ଭଲ ଗୀତ କିରେ ପୁଅ କେମିତି କହୁଛି ଗାଣ୍ଡି କି ମାଇଲୁଗୁରୁ ଆଜ୍ଞା ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ମଉତିରେ ପୁଅ ପଚାରେ ବାପା ଅନୁ କହିବେ ଗାନ୍ଧୀ କି ମାଇଲୁଗୁରୁ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଦାନୁ ଭଗନ ହିଁ ମରୁଛି ବାପା ମରୁଛି କି ପଚାରେ ବାପା କୁ କହିବ ପୁରାଣ ପଛିବ ବାପା ଦାନୁ ଭଗନ କି ମରୁଛି ହେଲେ କେମିତି ମରୁଛି ବେଲେ ସେ କେମିତି ମରୁଛି କହିବାକୁ ପଡିବ ବେଲେ ସେ ଯେତେବେଳେ ଯୁଦ୍ଧକୁ ଗଲାରେ ତା ମା ଗେନ୍ଧାରୀ ନାଙ୍ଗିରେ ଗାନ୍ଧାରୀ ଅନ୍ଧ ପୁଟୁଲି ଖୋଲିକି ଦେଖିଦେଲା ଯୋଉଠି ଦେଖିଲା ସବୁ ବଜ୍ର ହେଇଗଲା ତା ମା କୁ ଦାନୁ ଯୌବନ ଦେଖେଇ ନେଲି ଏମିତି କଦଳୀ ପତ୍ର ବାଇଁ ଦେଇଥିଲା ଏଇଟା ବଜ୍ର ହେଇନଥିଲା କୁସ୍ତ କହିଲା ଭୀମ ଗାନ୍ଧୀରେ ମୁଁ ତୁ ଅଛି ତୁ ଗାନ୍ଧୀ କି ମାରେ ଆକତରେ ଭୀମ ଗାନ୍ଧୀ ଗାନ୍ଧୀ ମାଇଲୁ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଦାନୁ ଭଗନ ହିମତି ହବୁ ଆଉ ହାଣ୍ଡି ଘୋଡେଇ କଣ ବେଲାଳ ସେନକୁ ମହାଭାରତ ଯୁଦ୍ଧରେ ହାଣ୍ଡି ଘୋଡାଇନି 18 ଦିନ ମହାଭାରତ ଯୁଦ୍ଧ ଦେଖିବେ ଆଉ ଭଟିଆ ପକିକି ଅଶ୍ୱସ୍ତମ୍ଭରେ ଘଣ୍ଟ ଘୋଡାଇନି ଆଉ କନା କରେଇ ମୂର୍ଖ ପିଲା କନାକାର କଡା ହେଲା ରେ ଦ୍ରୌପଦୀର କନା କଡା ହେଇନି କି ରେ ବସର ହଣ ସେଥିପାଇଁ ମହାଭାରତ ଯୁଦ୍ଧ ହେଲା ପଡା ସତ କଥା କହୁଛି ଆଜ୍ଞା ଠିକ କଥା କହୁଛି ଆଉ ଡାଙ୍ଗ ମାରି ଡାଙ୍ଗ କାକୁ ମରାଉଛି ରେ ମହାଭାରତରେ ଭୀଷ୍ମଙ୍କୁ ଡାଙ୍ଗୁଡା ସଡୁଡା ମାଇଲୁଆ ମଝିରେ କେମିତି କହ ବେଲେ ଭୀଷ୍ମ ପାଢି ଦିକି ଯାଉଥିଲା ରେ ଗଲା ବେଳୁ ତା ହାବୁଡେ ଗୋଟେ ସାପୁଡି ପଡିଗଲା ଏ ଭୀଷ୍ମ କଣ ଗଲା ଏମିତି ତୀର ମୁନରେ ଫିଙ୍ଗିଦେଲା ଏ ସାପୁଡା ଗଲା ଗୋଟେ ଶପଥ ବଣିଆ କଣ୍ଟାରେ ନାଗିକି ଛତପତ ହେଇ ମରିଗଲା ମରିବା ଆଗରୁ ଅଭିଶାପ ଦେଲା ରେ ଭୀଷ୍ମ ମୁଁ ତୋର କିଛି କ୍ଷତି କରିନି ତୁ ମତେ କଣ୍ଟାରେ ଗେଞ୍ଜିକିରି ମାରୁଛୁ ତେତେଲେ କଣ୍ଟାଟା ଗେଞ୍ଜିଲେ ଆଜ୍ଞା ତୁ ମରୁ ସେଥିପାଇଁ ସଡୁଟା ଗେଞ୍ଜିଲୁ ମଝିରେ ଆଜ୍ଞା ଭୀଷ୍ମଙ୍କୁ ମାରିବା ପିଲା କିଏ ବାଇଡା ସିନା ଟିକେ ହଉ ନିଖେ ହଉ କିନ୍ତୁ ପୁରାଣ ଶାସ୍ତ୍ର ଟିକେ ଏଇଟା ବପ୍ପା ଭାଇ ଟିକେ ହଉ କିନ୍ତୁ ପୁରାଣ ଶାସ୍ତ୍ର ଏଇଟା ବପ୍ପା ଭାଇ ମାନେ ବୁଝୁଥିଏ ମା ମାଉସୀ ମାନେ କଣ ବୁଝିଏ ଜାଣିଛୁ ନା ଯୋଉ କନା କରେଇ ଡାଙ୍ଗା ମରେଇ ହାଣ୍ଡି ଘୋଡେଇ ମୂର୍ଖ ପିଲା ଏଟା ତ କହିଲେ ମହାଭାରତ କହିଲେ ଠିକ କଥା ଭାଇନାର ଆଜ୍ଞା ବୋଲେ ଠିକ କଥା ବୋଲି କହିଲେ ଆଉଥରେ ମା ମାଉସୀ କଣ ବୁଝିବେ ଏନ୍ଦିରି ପିଠାଟା କେଣ୍ଡା ଏଡିଲି ପିଠା ନାଇଁ ଏଡିଲି ପିଠା ଏଡିକିଟା ଏନ୍ଦିରି ପିଠା ଆଗେ ଯୋଉ ମା ମାନେ କହୁଥିଲା ମା କୁ ପଚାରେ କହିବ ମା କୁ ପଚାରେ କହିବ ମା ଶୋଇକିରି ମା ଏଣ୍ଡିରି ପିଠା ଡାକି ଏଟା ଏଣ୍ଡିରି ପିଠା କରୁଛ ନା ଏଟା ଏଣ୍ଡିରି ପିଠା ଡାକି ନାଇଁ ମା ନାଇଁ କରୁଛନ୍ତି କାଇଁ କେମିତି କହ କନ୍ନାଟାକୁ କାଢିବେ ଦେଖୁ ତ ହେତୁ କରୁଛ ମା କନ୍ନାଟାକୁ କାଢିବେ ଏଣ୍ଡିରି ପିଠାଟା ହେଇଛି ନା ନାଇଁ ବୋଲି ଖଡିକା ଡାଙ୍ଗୁଟାକୁ ମାରିବେ ଆଉ ଥରେ ହାଇଟାଉ ଘୋଡେଇ ଦେବେ ଇନ୍ଦିଆ କରୁଛ ନା ମା କହିଲା ଠିକ କଥା ବାଇଡା ସିନା ଠିକ କଥା କହୁଛି ପୁରାଣ କହିଦଉଛି ତତେ ଗୋଟେ କଥାଟି କହି ଖରାପ ଭାବୁନା ବାପ ଏମିତି ଭଲ କଥା ହେଇଥିଲେ କ ନ ଧୀରିବ ପ୍ରଥମ ମାଡରେ ଶୁଆଇ ଦେଲି ଦ୍ୱିତୀୟ ମାଡରେ ମୁଚୁଲା ଦେଲି ତୃତୀୟ ମାଡରେ ପାଣି କାଢିଲି ଏ ଖେଳପ ବୋଲଛୁ ମହାଭାରତରେ କିଏ ପାଣି କାଢୁଛି ଆଜ୍ଞା ମହାଭାରତରେ କିଏ ପାଣି କାଢୁଛି ରେ ଅର୍ଜୁନ मूर्ख पिला अर्जुन नेगला अर्जुन पानी काटची का केमिति को गोटे सड़ काइला गोटे माड माइला भीष्म को सड़ सज्जा करदेला मुंड को मुचुला देई नथिला दुर्योधन गला मुचुला आनिया अर्जुन आउ थरे गोटे सड़ काइला आ गोटे माड माइला मुंड को मुचुला करी देइथिला हां धीरे धीरे मुंडा इंदे अछि मु फोटो देखि दिरी भीष्म जतलो शोष होउची बेली कहला पाताल को जल तरंग सड़ माइला पानी काडी करी ता पात्रे देइथिला मा होई गला पुओ पेतरे गंगा भीष्म पेतरे बाहर मुंडा को मानिया पड़ियो मो मुंडू को सब हुतुलु वाला मागुचती तो मुंडू को होटल वाला माने मागुचती कौन करिया गुरे छतेडा करिया गु ओ मसला जगह पर हुतुती मोदी सरकार नहीं आ प्रधानमंत्री जो राति राति भितर टंका उरा कागज करदेला लोटबंदी गांधी मुंडा कारिगिरी मो मुंडा नगई बेली मेटे मागी थिला की मुंड ए जो नोट रे हटिए गांधी मुंड नांगी रे गांधी मुंड
मूर्ख पिला गांधी मुंड बोली कहूचे एति हेले कहबार आउनी ए गांधी मुंडा काढ़ी मो मुंडा नगई बेली मेटे मागी थिला देलुनु मु नाही गली की ए मो माई पे मु अकेला की तो का मागिन के एकला उन केते जण के भड़ा को डाकुनु के जण को ओ लागिला फना हरे ए हरे हां बेसी चालाकीडा हरे तत कुडु जगह देखिला हले लागुती मो पूडी रहउती रे हां छेड भिक्क मागुतलु भिक्क मगा पिलाटा तू आउ ए ये तू मटे देई नथिलु क्यों डरे पो पैसा देई नथिलु पैसा पांचटा गेंटी देइथिले ये पैसा ती दोनु ता खाइबी एडी सिंधी भदनाडी बोलनु ठे गिट्टुटा कहले पैसा दउ हम भल्ल भजना बोले मु कोन पैसा देबी हमरा बापा ही माने पैसा देबे मां मौसी ने पैसा देबे समते पैसा देबे उतरे बहुती बरमपुर घोषरी नुआगा नहीं सेला गोछई नुआगा रथ यात्रा होची हां सेठी मेटे कहले बाया गीत गा पैसा दउ ओली कहले मु गीत गालु मेटे के पैसा देलेनी किए हेलेनी न दलु से गां रे 10 12टा हो बाया पिला जन होइला जो दास गाती बजे भिको मागुन हुतलु को पानी आन जति हां रे सेउडा ए थर गलु गुरु एतुगुडी पैसा देइथिला हो तू गागा तू न दउ तो पुआ झियो नाठी नाटुनी सब बाया हे नहीं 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 दबे दबा दबा क्या बाड़ भल भजना बोले समते टंका 2 टन लेखे दान करिवे हुटिएटा दौड़े मां मौसी माने आपण मत बाड़ को टंका 2 टन लेखे दान करिवे हां दबे दबे हुटिएटा दो हला हां हां हर नहीं